छोकरी मुराद खान किथे आहे? कमदार बाबा कोने को बनी देवे आए। छोकर मुराद अचे त चजांस रेस कंदार खान आयो। हाँ अचे तो मां चवांसी। मिर्चू मल ऐं रजू मूंखे दां ॾेई वियो आहे त उन्हनि जो कुझु कर्ज़ अथसि। रोज़ रोज़ तव्हांजे दर ते वाणे जो अचणु सही न आहे। हाँ हाँ रेसा बाबू अचे तो मां ॿुधाए छॾींदीसांसि त रेस आयो हुई। अड़े हेॾे मुंशी तुंहिंजो वात छा ते पटिजी वियो आहे? कमदार रुगो मुंह ते ॾो न ॾे, थोरो हेॾे बि नज़र कर बाबल, कमु किटली लॻो पियो अथई किटली। मार हिते त खोड़ीअ खे ई घुमरी आहे। तूं त चुप कर कमदार। मुराद जी धी त सफ़ा ईट जी राणी थी लॻे, राणी। मुंहिंजी दिलि थी चवे त मां हिन सां शादी कयां। मूंखे त पुट जो औलाद बि कोन्हे। ही दौलत, ही माल, ही मिल्कियत, ही बंगला, ये किॾे कंदुमि? तव्हां जहिड़ा कुता खाई वेंदा। मां शादी इन जे लाइ थो कयां त हिकु पुट जी ज़रूरत आहे मूंखे। माल मिल्कियत जे लाइ वारिस खपे। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ बिल्कुलु सही आहे। अचो अचो कुता छोरा। सारंग पुट मुबारक अथई पुट। छाजी मुबारक तुंहिंजो चाचा? बाबा पाणारे वॾेरे खां तुंहिंजे लाइ नौकिरी वठी आयो आहियां। पूरो महीनो पोयों लॻो आहियांसि, तॾहिं तुंहिंजे लाइ मुंशी जी नौकिरी ॾिनी अथई। बढ़िया चाचा, शाबाश हुजे। मूंखे गीदे में पैसा कोन्हनि, न त मां तुंहिंजे लाइ मिठाई वठायां। हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए चाचा, अगरि जे मूंखे वॾेरे जो मुंशी करणो हुई त पोइ पढ़ाई छाजे लाइ? पुट जेकॾहिं सरकारी नौकिरी नथी मिले त छा हेॾे ॾुकर जे दौर में 20-25 हज़ार पघार थोरी आहे? असांजो गुज़र सफ़र सुठो थींदो ऐं तूं वञी मुंशगिरी कर बाबा। मां वॾेरे खे मिंथ कई आहे। चाचा मां इहा नौकिरी न कंदुसि। सभु तूं चई थो त वॾेरे जी नौकिरी कर। सारंग पुट जेकॾहिं न तूं नौकिरीअ सां लॻी आहे त 5 रुपया गॾु करे मां चवां थो तूं मूमल सां तुंहिंजो निकाह कराए छॾियां। छा? मूमल तुंहिंजी मंग आहे। छा चाचा मूमल सां मुंहिंजी शादी? न चाचा मूमल सां मां शादी न कंदुसि चाचा। छो पुट, छो तूं मूमल सां शादी न कंदे? चाचा मां पाण जहिड़ी कंहिं पढ़ी लिखी शहरी छोकिरी सां शादी कंदुसि। मूमल सां शादी मां न कंदुसि। छा चई? एहसान फरामोश, अरे तोखे मूं इन जे करे पढ़ायो हुयो त तूं सुभाणे मूंखे इहे ॾझालींदे? अरे मूं त तोखे इन जे लाइ पढ़ायो हुयो त तूं पढ़ी लिखी ऐं बाशहूर माण्हू थींदे ऐं नंढे वॾे जी इज़त करणु सिखंदे। बस कर चाचा बस कर। तुंहिंजा इहे मां ॿीहणा भौंकींदुसि। मां बि राति ॾींहुं महिनत करे तोखे पालींदुसि। तुंहिंजो हिकु हिकु एहसान उधार सम्झी मां लाहींदुसि। पर चाचा मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾ। मां मूमल सां शादी न कंदुसि।
मुझो यो आखिरी फैसलो तई। न कजाए तू मूमल सां शादी। खुदा कंदो त मुंहिंजी न्याणीअ खे तोखां भलो वर मिली वेंदो। न कजाए तू मूमल सां शादी। चाचा चाचा तोखे कहिड़ी ख़बर त मां मूमल सां केतिरी हद ताईं प्यार कंदो आहियां। मां त हिन सुंदरता जी देवी सां पूजा जी हद ताईं प्यार कंदो आहियां। पर छा कयां चाचा, छा कयां? मूमल जे मोहबत अॻियां मजबूर आहियां। मूंखे माफ़ कजो चाचा, मूंखे माफ़ कजो। वेल मुझी निंडई न पिटी, जह वेल मुझी है तकदीर टूटी। उन वेल मुझी निंडई न पिटी, जह वेल मुझी है तकदीर टूटी। हो मेरियो दिल जा सभी अरमान वया है, मेरियो दिल जा सभी अरमान वया। मुख मुँह जार सी जिंद जान वया है, मुझो वेड़ो करे वीरान वया है, मुझो वेड़ो करे। सारंग, तोखे मुझे करे दुख पहुतो आहे। मूमल मूमल तू परेशान न थी। तुंहिंजा त दुख बि मूंखे 100 भेरा रूह खे राहत ॾींदा आहिनि। तू मनी न मनी सारंग, तोखे मुझे करे दुख पहुतो आहे, पर तुझे मौत या उदासी छो? मूमल मूमल मां एतिरो किरियल किथे आहियां जो तुंहिंजे हिक पाकीज़ा प्यार खे ताननि जा तीर हणी तुंहिंजे मुक़दस जज़्बनि जी तोहीन करियां। हूअं बि रूह ऐं रस्ता या रिश्ता कीन थींदा आहिनि। हिन काइनात जे अंदरि ॿिया बि केतिरा ई रिश्ता आहिनि। के आहुनि जा रिश्ता, के दाहुनि जा रिश्ता, के घायल सतायल निगाहुनि जा रिश्ता। के रिश्ता वरी पहाड़नि खां पका ऐं आसमान खां ऊचा हूंदा आहिनि, मगर गुमनाम, नाकाम ऐं बेनाम रिश्ता हूंदा आहिनि। तुंहिंजे मुंहिंजे विच में अहिड़ो ई को गुमनाम, नाकाम ऐं बेनाम रिश्तो आहे। त पर तू उदास छो आहीं सारंग? उदास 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 इन करे आहियां मूमल त मूं पंहिंजी हयातीअ खे पल पल घूरे ॾिठो आहे। कॾहिं दर्द बणिजी त कॾहिं दाह बणिजी, पर मूंखे मुंहिंजो वजूद
हमेशा उदासी जे कारी चादर में वेढ़ियल नज़र आया है। उदासी मुझे अंदर में थारी ले थोर जा फुटी पियूं आहिनि, जंहिंजे कंडनि मुंहिंजे जिस्म खे अधोद करे विधो आहे, मुंबल अधोद करे विधो आहे। हाँ ठीक है मुंबल, मूंखे कुझु बि न थियो आहे। शायदि मुंहिंजो रत पंहिंजे रिश्तनि जा मुंहिंजे वजूद खां ॿाहिरि निकिरंदो थो वञे। अच खुदन जो वारो मानी जो मुंह ख़राब, मम्मी मानी पचाई दई अञा कोन पचाई थम, पचायां थी वञी मां मानी। अञा कोन पचाई थम मानी जड़ी से अञा न पचाई दई। कहिड़ो त सौदो घर में वठी न हुयो त मां मानी वञी कयां, जेसि ताईं बाबा अचे उहो वठी ॾे। बाबो मुंहिंजो आहे उहो कोन थो वठी ॾे, सौदो सौदो मां वठी ॾियां। असांखे कुकड़नि में वांध काई कोन थी मिले, सॼो ॾींहुं हिमेलियूं सौदो वठी ॾियणु घर में। बाबो जॾहिं अची ॾाढी आहे त असां नौजवान छा जे लाइ सौदो वठूं? हा वाकई सही तो ॻाल्हि करी, वे त पचाइजी मगज़ न खा घणो। हा ईअं करे पचाए, बुख लॻी आहे असांखे, अॻे ई लेट थी वई आहे। अलाए राम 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 गुरु राम हरि राम राम करेश भली। अदा मिर्चू मला खुश आई खैरा किया तबियत? अरे बाबा तबियत कड़ी छो पुछी, असांजा हाल ठई गाडुन ते धणी पान पंज घुमण जड़ा थी आऊं, भगवान भलो करे। सजो दी रुली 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 मोटियां किठा कर्ज को टको पेशो भगवान भलो करे कोन मिलियो आ। सबनी कर्जन बजी करे मुराद खान मुंजो देवालो कठी करे सजो राम भलो करे। आओ मिर्चू मल बेन सावनी तू बेली पाण जान, बाकी मां इंशाल्लाह तोके पाई पाई ते चाड़े दी की दुआ कर त फसल खणा। राम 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 म्या मुराद खान यो सालन खां वठी बुठन रोता फसल लहे यो तुंजो फसल लहंजो है रहंदो भी कोन। राम भलो करे मुखे तुंजी नेट में खलल नजर सोचे बाबा शाफ जा। अदा मिर्चू मल को भी खलल कोने एड़ी गाल कोने अदा। राम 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 म्या मुराद खान खलल शो ना खलल शाफ सिधो जायड़ा भगवान भलो करे। भगवान दिशे पछे पिठो या रोकनी मुखे दमड़ी में कोन मिलनी मुराद खान। भगवान भलो करे हाने ही करे वडेरे साईं वट हली हिसाब किताब कर। राम भलो करे वडेरे साईं जामीन दे बस गाल सीधी आ। चंगो ठीक आ मिर्चू मल पोइ ता कयूं सुबह जो सवेल मां भी वडेरे ॾींदुस, तू भी वडेरे वट फ्री गिरी अच त बस पो तू फाथे मां छुटुस। वाह मुराद खान वाह कुर्ब करे छे। बस वडेरो साईं मुखे तू जामीन दे पो तू छुटल मां बधल। ठीक आ अदा तुझा खाई था वञो न पैसा जो रोज रोज जरूरत बीठो ही तोखे मां वडेरो जामिन ॾियां थो बस। ॾिसो म्या मुसलमान कहिड़ो ज़मानो अची वियो आहे, पैसा बि असांजा वरी डड़का बि असांखे। ही मुसलमान कोन सुधरंदा। भगवान भलो करे न बस बाबा पंहिंजी मुराद खान राम राम थे। चङो ठीक आ